હૈદરાબાદ છવ્વીસમી એપ્રિલે સમગ્ર ભારત માં રિલીઝ થઈ રહી છે હિન્દીની સાથે આ ફિલ્મ મોટા પડદા પર તેલુગુ તમિલનાડુ કન્નડ મલયાલમમાં પણ રિલીઝ થઈ રહી છે ફિલ્મના મુખ્ય કલાકાર મકરંદ દેશપાંડે તેજ સુપ્રુ રાજ અર્જુન અભિનેત્રી શુ નિશ્રિયા ત્રિપાઠી સાથે ફિલ્મના નિર્માતા ગદુર નારાયણ રેડ્ડી अमदावाद ना मेहमान बनया था अमदावाद आता पहला स्टेच्यू ऑफ यूनिटी मुलाकात ली थी हती। रजाकार फिल्म में मैं जो एक सातवा आखिरी रूलिंग निजाम था उसकी भूमिका तो मीर उस्मान अली खान की भूमिका कर रहा हूँ और ये मेरा पहला बायोग्राफिकल कैरेक्टर हम कह सकते हैं कि हिस्टोरिकल कैरेक्टर जिसमें हम उसके बारे में जो लिखा है उतना ही जानते नहीं तो नॉर्मली हमें कोई किरदार दिया जाता है वो सत्या हो तो वो कोई वकील है तो वो हम अपनी कल्पना से करते उसको साकार लेकिन जब कोई इतिहास का किरदार होता है तब वो इतिहास का किरदार इतिहास के साथ थोड़ा रिसर्च करके हालांकि उसके उतने वीडियोज नहीं है तो हमें उतना एक थोड़ी सी लिबर्टी थी फिर भी वो जो इतिहासकार है उनको ऐसा ना लगे कि भाई ये निजाम वो निजाम नहीं था तो वैसा निजाम लगे मुझे लगता है उसका थोड़ा सा क्रेडिट मैं दूंगा मेरे प्रोड्यूसर डायरेक्टर्स को जिनको जिनको ऐसा लगा कि मैं निज़ाम दिख सकता हूँ और वाकई में तब मेरे बाल मुझे सारे काटने पड़े और मुझ भी उतनी ही रखनी पड़ी क्योंकि जब वो फोटो देखा मीर उस्मान अली खान का तो मेरी समझ में आ गया कि ये तो मैं बिल्कुल दिख सकता हूँ <laughs> है ना बिल्कुल की सिर्फ इतना ही करना था जो अभी भी मैं जब सोचता हूँ तो मेरा कंधे नीचे गिर जाते हैं वो थोड़े से झुक के उनका जो जो था, जो था, समय बताया गया पूरी फिल्म में तो इत, मतलब टाइम मैगजीन में उनके बारे में बहुत ही इंटरेस्टिंग बात कही हुई थी उन्नीस के बाद है कि वो दुनिया के सबसे अमीर आदमी थे और दुनिया के सबसे बड़े कंजूस भी कहा गया है कि मतलब उस जमाने में रस्म थी कि जो निज़ाम थे जो भी निज़ाम थे साल में एक बार उनको सोने का सिक्का दिया जाता था उनके जो काम करते थे उनके नीचे तो वो वापस लौटा देते थे लेकिन ये वो हर जो सातवा निजाम था जो मीर उस्मान अली खान वो अपने पास रख लेते थे, थे और ऐसे में एक सिक्का गिर गया था तो घुटनों के बल गिर के झुक के ये कहानी है बहुत इंटरेस्टिंग है कि उन्होंने वो ढूंढ निकाला रजाकर फिल्म में मा, महत्वनी भूमिका बजी रहे अभिनेता मकरंद देश पांडे कहूँ के रजाकर द साइलेंट जेनोसाइड ऑफ द हैदराबाद एक सिनेमा જે ભારત ના દરેક નાગરિકે જોવું જોઈએ આ ફિલ્મ માં દેશ લોખંડી પુરુષ સરદાર વલ્લભભાઈ પટેલ ને સમર્પિત કરી છે ગુજરાત માં જન્મેલા સરદાર વલ્લભભાઈ પટેલે દેશ ના પ્રથમ નાયબ વડાપ્રધાન અને ભારત ના પ્રથમ ગૃહ મંત્રી હતા તેમણે બ્રિટિશ શાસન દરમિયાન પણ અનેક મોટા આંદોલનો નેતૃત્વ કર્યું હતું આઝાદી પછી તેમના પ્રયાસો ને કારણે અનેક રજવાડાઓ એક કરી ભારત માં સામેલ કરાયા હતા હૈદરાબાદ ને ભારત માં ભેળવવામાં તેમનું યોગદાન અમૂલ્ય છે જેને સૌ કોઈ ભારતીયો ક્યારેય ભૂલી શકે તેમ નથી નિર્માતા ગુદુરનારાયણ રેડ્ડીએ જણાવ્યું કે રજાકરને હવે દક્ષિણ ભાષાની સાથે હિન્દીમાં પણ મોટા પડદા ઉપર રિલીઝ થવાની છે જે દેશના દરેક વ્યક્તિ ઇતિહાસના આ પ્રકરણને જાણી શકશે અમદાવાદમાં આ ખાસ શો તેના માટે જ યોજવામાં આવ્યો છે तीन सौ से ज्यादा हिंदी फिल्म तेरा भाषा लेकिन ये जो तो रोल करने में मुझे मजा आया कि मैं अपने आइडियल जो थे करे, उनको मैं रिप्रेजेंट कर रहा हूँ स्क्रीन और आप लोग देख के बताएंगे कि एक एक्टर जो ज्यादातर नेगेटिव रोल्स करता है उसने पॉजिटिव रोल कैसे किया है आपके शो ऐसा कैरेक्टर है जिसमें इतना डेप्थ तो डेफिनेटली बहुत ऑनर फील हुआ और आई एम वेरी वेरी थैंकफुल फॉर द क्रिएशन टू माय प्रोड्यूसर्स एंड डायरेक्टर

तो ये मेरी किस्मत है कि मैं थोड़ा सा समझती हूँ कि थोड़ी सी ब्लेसिंग होगी जो सबको हेल्प करते हुए मैंने देखा सेंट कर और बहुत इंस्पिरेशन मिला कि आगे लाइफ में जितना कुछ करना है अभी इतना ही नहीं पहुँचे हैं

ઐતિહાસિક ફિલ્મ અહીંયા અમે રજૂ કરી છે ગુરુ નારાયણ રેડ્ડી સમવીર ક્રિએશન એલ એલ પી ના બેનર હેઠળ બનેલી રજા સાયલન્ટ સાઇટ ઓફ ધ હૈદરાબાદ એ સૌ કોઈ દર્શકોને ઇતિહાસમાં થયેલી ઘટનાઓને પ્રદર્શિત કરનારી ફિલ્મ હશે અને જે સૌ કોઈના માટે આ ફિલ્મ મંત્ર કરી કાઢ દર્શક મિત્રો અત્યાર સુધીના સમાચાર સમાચારની ખાસ ગતિવિધિ માટે આપની હારતા રહો એસ લાઈવ ન્યૂઝ બુલેટિન નમસ્કાર